बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी योजना नरवा, गरवा, घुरवा अउ बाड़ी ला सहेजे के प्रयास छत्तीसगढ़ सरकार ह बहुत करत हे। फेर धमतरी जिला म ए योजना ह फ्लॉप होवत नजर आवत हे, काहे कि जमीनी स्तर म जोन गुणवत्तापूर्ण निर्माण कार्य होना चाही, वो ठेकेदारी के चलते नइ हो पाथे। ग्राम पंचायत तेलिन सत्ती के आश्रित ग्राम उसलापुर म 23,65,000 के लागत राशि ले आदर्श गौठान के निर्माण कार्य करे गए हे। जिहां ठेकेदारी के चलत सरकारी पइसा के जम के बंदरबाट होथे। का हे अभी वर्तमान स्थिति आदर्श गौठान निर्माण के, जानबो हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ले। हमन आहन ग्राम पंचायत तेलिन सत्ती आश्रित ग्राम उसलापुर, जहां छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी योजना नरवा, गरवा, घुरवा अउ बाड़ी के तहत आश्रित ग्राम उसलापुर में 23,65,000 के लागत राशि ले आदर्श गौठान के निर्माण करे गए हे। देखलाथन जो 23,65,000 लागत राशि से जो आदर्श गौठान निर्माण करे गए हे, आदर्श गौठान घुसे से पहले आप मन ला दिखलाबो कि जो गेट हे, जो आदर्श गौठान के गेट हे, ये सड़क से एकर दूरी ज्यादा दूर नहीं हे। आप यहीं से अंदाजा लगा सकते हो, जैसे हल्का से बारिश होथे तो एमे मुरुम जो डालना चाहिए, मुरुम भी नहीं डाले गए। आप देख सकते हो ये माटी हे, और जैसे हल्का एमे बारिश होही तो नान नान जो बछरू हावे, ये जो गाय के जो बछड़ा हे, मन एमे सटके के चालू हो जाथे। एमे जो मुरुम डालना चाहिए, मुरुम नहीं डाले गए हे। ये आदर्श गौठान के दरवाजा की स्थिति आप देख सकते हो। ये ज्यादा दूर नहीं है सड़क से, एकर जो दूरी जो है, 5 कदम एकर दूरी, 5 कदम की दूरी में भी एमे ढंग से मुरुम नहीं डाले गए हैं। अब ये गेट में घुसे के बाद आप ला दिखलाबो, जैसे गेट में घुसू तो आप ला जो है, ये जो अहाता निर्माण करे गए, ये अहाता निर्माण आप देख सकते हो, अभी से एमे बड़े बड़े अभी एमे दरार आना चालू हो चुकी है। ये जो आदर्श गौठान की स्थिति अभी का है, जे 23,65,000 में बनाए हावे, ये आप मन देख सकते हो। ये जो है आदर्श गौठान के नजारा, ये जो नजारा है, ये हमर 20 साल पहले ये नजारा इस तरह हमन ला गौठान मन में देखे बर मिले, जहां दलदल में बैठ के भैंसा मन ह पोगरात रहे। और ये आदर्श गौठान उसलापुर में आप देख सकते हो किस तरह से दलदल है, वो दलदल में भैंसा पड़वा मन ही में बैठ के पोगरावत हवे। ये आदर्श गौठान में जो मुरुम डालना चाहिए, जो गड्ढा हो चुके हैं, ये गड्ढा में मुरुम डालना चाहिए। और जो विभाग की तरफ से यहाँ जो है मुरुम डाले के बजाय पतला पतला सब चारों तरफ मुरुम डाल दे है। और जो ये गड्ढा है, गड्ढा मन ह पानी गिरे से हल्का से बारिश होए तो पूरे में दलदल हो चुके हैं। और ये दलदल में आज जो है पड़वा भैंसी मन आके में बैठे हावे। आप देखत हो आदर्श ग्राम जो है, आदर्श गौठान उसलापुर में, जहां एकर अभी 23,65,000 लागत राशि ले बने गौठान की स्थिति का है। छत्तीसगढ़ सरकार, माननीय भूपेश बघेल जी की जो सोच बहुत बढ़िया है, ओकर उद्देश्य बहुत बढ़िया है, लेकिन जो योजना जो है क्रियान्वयन होना चाहिए, धरातल में जो योजना ला दिखना चाहिए, फलभूत होना चाहिए, वो योजना की स्थिति जो है बद से बदतर होते जात है। यहाँ जो है विभाग की तरफ से जो निर्माण कार्य सही करना चाहिए, वो सही काम में नहीं हो पाए है। आओ हमन चर्चा करबो, यहाँ की यादव भी उपस्थित हावे, ओकर से हमन चर्चा करबो। केशव यादव। केशव यादव, ये गौठान ह कब के बने हे? ये करीबन साल भर होत हे। साल भर होने वाली, साल भर अभी नहीं होए हे? नहीं होए हे। अच्छा, अभी का हे गौठान की स्थिति ह? गौठान की स्थिति देखत हस सर, यहाँ दे पूरा कीचड़ हे, चिखला हे। हाँ, हाँ। और नल वल में पानी वानी नहीं है, टांका वांका सब खाली पड़े और हे। पानी ह आथे कि नहीं आए में? पानी आबे नहीं करे, बोरे सक्सेस नहीं। अच्छा, कोटना में जो पानी भरना चाहिए, नहीं भर पाए? नहीं भर पाए। कि वो बोर सक्सेस नहीं है? बोरे सक्सेस नहीं, दूसरा बोर कराना पड़ी। और दूसरा बोर कराना पड़ी। हाँ। एकर लिए बताओ नहीं पंचायत के जो प्रतिनिधि मन ला। बता रहा हूँ, सरपंच भी जानत हे, सचिव जानत, सब जानत हे, अच्छा, मैडम मन भी जानत हे, जबरदस्ती डाले गए ओला। ओला इसने बना दे गए ओला। हाँ। मतलब पानी वानी यहाँ जानवर मन की व्यवस्था नहीं है पिए के जो है, नहीं, ओकर लिए फिर नया व्यवस्था करे ल पड़ही। व्यवस्था करना पड़ही। ये जैसे अभी ये मचान बना रहिस पेरा वेरा रखे बर, तो एकर मन के भी स्थिति का है? पेरा मन तो पूरा सड़ गए, खवाबे मत बोल दिस, नहीं खवाहूँ। अच्छा, काबर मत खवाबे के रहिस हे? अब दिखाना है साहब मन ला, कलेक्टर आही, सीओ आही बोले रहिस। ये गौठान के पेरा ला आप खवाहू मत, ये पेरा ला काबर रखना है? मचान बना के अधिकारी मन ला दिखलाए बर ये गौठान में पेरा रखा है। हाँ। वैसने बोले रहिस कहला हाँ। कि अभी बाद में भले खवाहू, लेकिन अभी, हाँ, अधिकारी मन ला दिखलाना ही चाहिए क्या? हाँ। ये स्थिति है आदर्श ग्राम गौठान निर्माण उसलापुर में। अच्छा बना है सर, लेकिन इमे तो कोई उपयोग ही नहीं करत हे, बनाते नहीं है। हाँ, हाँ। एम बछरू, छोटे बछरू गिर गुरा के हे हो जाथे। कब के खने हे गड्ढा ल, सोखन गड्ढा ल? ये गड्ढा ल तभी ये 15, त्योहार के पहली खनिस हे। त्योहार के पहली खने हे, हरेली त्योहार की? हाँ, हरेली त्योहार। हरेली त्योहार के पहली खने, अभी तक ले पाटे नहीं हे ला। पाटे नहीं हे। एकर से तभी बहुत समस्या होत होही, बछरू मन गिर जात होही। बछरू मन गिर जाथे, बोजा जाथे। मैं रथों त निकालथों, नहीं रहूं त यहाँ मर जाही। अरे रे रे, बहुत दिक्कत हे मतलब ये मन में। हाँ। ये आप देख सकते हो, ये सोखन गड्ढा बनाए हे, सोखन गड्ढा ला जो हरेली तिहार के पहली के ला खने हे, लेकिन अभी तक एकर जो है काम पूरा करना चाहिए, काम पूरा नहीं करे हे। मुरुम तो ला हे एला, मुरुम ला भी ला हे एला, हरेली तिहार के पहली के ला हे, आज तक एकर मुरुम के अभी कोई जगह बिछाए काम नहीं करे गए हे। आप देख सकते हो, जस के तस ये मन मुरुम मन पड़े हावे और कभी भी एमे कुछ भी घटना घट सकथे। ये यादव मन के ठौरे के जगह ला कब के बना हे एला? ये त्योहार के 2 दिन पहली बनिस हे। हरेली तिहार के 2 दिन पहली। हाँ। अच्छा, अभी उद्घाटन भी रहिस का हरेली तिहार के दिन? हाँ, उद्घाटन रहिस। यादव मन के ठौरे मन बर जो है हरेली तिहार के आसपास में ला बनाए गए हे, बांस के पूरा बल्ली बांस ला जो है फाड़ फाड़ के में बनाए गए हे। आप देख सकते हो, एमे ऊपर में त्रिपाल लगा दे हे और बांस ला चारों तरफ से घेरा करके यादव मन के ठौरे बर एला जो है बनाए गए हे। के चारों तरफ सुरक्षा के लिए जो घेरा है सब जतर कतर पड़े, जितना भी आप देख सकते हो वहाँ मोर कैमरामैन आप ला दिखलाही। ये जो गौठान में वृक्षारोपण करे हे, ओकर सुरक्षा के लिए जो घेरा एमे लगाए गए हे, पूरा घेरा मन ला जानवर मन उखाड़ के फेंक दे। देख सकते हो, आदर्श गौठान में जो है पेड़ लगाए गए हे जानवर मन के छाए के लिए, लेकिन पेड़ जो है आज के डेट में पूरा जो है सूख के मर चुके हे और ये जो घेरा है, सुरक्षा घेरा, वो पूरा टूट गए हे। देख सकते हो, जो पेड़ के सुरक्षा के लिए जो जाली लगा हे, पूरा जाली जो है टूट के गिर गए हे। ये आप देख सकते हो, कोटना मन की स्थिति अभी का हवे, कोटना मन ह पूरा सूखा पड़े हवे, कोई में पानी नहीं है एमे। मचान में एकर सेती बना रहिस कि एमे जो पेरा है वो सुरक्षित रहे, लेकिन यहाँ केवल मचान ला शो पीस के लिए बना है, केवल फोटोशॉप बन के रह गया है मचान ह। सबसे पहली बात तो ये है कि सरकार जो ये नरवा, गरवा, घुरवा अउ बारी जो फ्लैगशिप योजना लेके आए है, वो बिना बजट की योजना है और बिना बजट की कोई भी योजना सफल नहीं हुई। लेकिन अब चूंकि सरकार एक नया बखान करत है कि हम नरवा, गरवा, घुरवा, बारी चलात हन, यहाँ धरातल पर भी कोई भी चीज सफल नहीं है। शहर जैसे मूलभूत सुविधा उपलब्ध कराए बर ये रूर्बन मिशन लेके, सो रूर्बन मिशन में जितना गौठान बनाए गिस, ओला नया तरह से यहाँ पर पेश करके वो गौठान के उद्घाटन करा दिए गिस। और यहाँ पर जितना भी धमतरी विकासखंड में जितना भी राशि आइस, स्वीकृत काम के राशि ला वापस मंगा लिए गिस। गौठान बनिस तो गौठान में ये निर्देशित कर दिए गिस कि गौठान में जो मूलभूत जैसे पानी की व्यवस्था करना है, चारा के व्यवस्था करना है, और ऐसे टाइप के निर्देश पंचायत ला दिए गिस। और पंचायत अपन जो थोड़ा बहुत राशि रिहिस वहाँ पर लगा दिस। घुरवा बारी के जो योजना है पूर्णतः असफल योजना है। गुणवत्ताहीन काफी निर्माण कार्य हुए हे गौठान मन में। हाँ, बिल्कुल, ऐसे जानकारी हमला मिले है और मैं कलेक्टर साहब ला भी ये विषय में बात करके वो जांच के आदेश भी कर दे हैं। काफी दलदल हो चुका है। अभी नरवा, गरुआ, घुरुआ, बाड़ी योजना के तहत लगातार गौठान निर्माण का काम सभी ग्राम पंचायतों में चल रहा है और बहुत ही अच्छा रिस्पांस सभी ग्रामीणों द्वारा दिया जा रहा है। गौठान समिति का भी निर्माण किया गया है, जो कि गौठानों का देखरेख कर रही है। कोशिश हमारी यही है कि पक्का काम कम से कम हो और जो गाय भैंस को और मवेशियों को रहने के लिए एक ऐसा वातावरण मिले जो उनके परंपरागत वातावरण से सिमिलर हो। उसलापुर में सर, जो अहाता में दरार आ चुका है और जो मुरुम डालना चाहिए, सही ढंग से मुरुम डाला नहीं गया है सर। उसलापुर पंचायत की कुछ शिकायतें अभी सामने आई हैं, उसको संज्ञान में ले रहे हैं। धमतरी कलेक्टर रजत बंसल से हमन चर्चा करेन तो ओकर कहना है संबंधित अधिकारी ला आदेशित करहूं। अब देखना ये है कि संबंधित अधिकारी ह कब कुंभकर्णी नींद से जाग के ये आदर्श गौठान उसलापुर के मरम्मत कराही। काबर छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी योजना नरवा, गरवा, घुरवा अउ बाड़ी ल सहेजे बर बहुत प्रयास करत हे, लेकिन धमतरी जिला में ये जो आदर्श गौठान के जो स्थिति हे, काफी दयनीय हे। आदर्श गौठान जो है सरकार के महत्वाकांक्षी योजना जो है फ्लॉप होत नजर आवत हे। धमतरी ले मोर सहयोगी दुर्गेश साहू के साथ मैं चंद्र प्रकाश सिन्हा, न्यूज़ 36 धमतरी।